या तो वो सवाग किनो? हाँ। हवाग तो पति रे हाथ गयो। हाँ, हाँ। धोळा कपड़ा पैर, कई जेज तो रोई। हाँ। और रोन हाथ माळ हेटी बैठी, कई कर सके। हाँ। हमें बे मोळी पड़ी, दूसरा दो भाई कह्यो, हमके म्हे जावां। अरे। अरे बे कह्यो रे बेटी रा बाप, दो बे गया जको बे पासा आया नी। हाँ। थे को म्हे जावां, थे पासा आवो कीकर? अरे। एन मोरो कहणो मानता तो थे जाणो को नी। नी। बे के म्हे तो जावां। हाँ। मोरे में जको म्हे राजा रा बेटा हों, राजा रा कंवर हों। हाँ। मोने अण बात रो सहन नी वे। हाँ। म्हे इस्माल जोगी ने मारे सवाई नी रों, इस्माल जोगी ने खत्म करों। हाँ। हमें दोई गया बाजार रे मों। हाँ। और गुलाब रा दो फूल लाया। हाँ। गुलाब रा दो फूल ला और आपरी दोई राणियों ने दिया। हाँ। राणियों ने देन कह्यो, राणियों, थे अण फूलों रो ध्यान राखजो। हाँ। जेड़े तक फूल सही सलामत है, हाँ, जेड़े तक तो म्हे जीवता हों। अरे। और जिण टाइम रे मों ए फूल कलमाई जावे, उण समय रे मों हमज लेणो म्हे खत्म हो गया। हाँ। पछे थे तोरे भले धोळा ओढ़ लीजो। हाँ। हमें बेई है जको सत प्राणियों ही, हाँ, हाँ। बेई ऊंचे ठिकाणे री स्त्रियों ही, अरे। तो कह्यो आप जा सको। हाँ। बे फूल अलबारी रे मों मेल दिया और हागे ही नेम करती। फूलों ने देख रोटी जीमती, फूलों री है जको अगरबत्ती करती, हाँ। साफ सफाई करती, फूलों ने रोज झूलती, हाँ। झुलावती। हाँ, हाँ। हुआ भाई पन्नालाल, दोनों ही दो घोड़ा लिया, हाँ। दोनों ही तलवारां लीनी, ओहो। और बे इस्माल जोगी रे दो भाइयों री खोज रे मोयने निकल गया। हाँ। आप जणो फिरतो फिरतो है जको कई महीना हो गया। हाँ। है, उण हागे गांव रे मों पूगा, फूलों मालने बगीचे रे मों। ओहो। फूलों मालने बगीचे रे मों बे कीकर पहुंचता कि गांव रे मों कटे कहता कि भाई मोरे रात रहणो, तो गांव रे मों कई लोग रात रहण देता कोनी। हाँ। एंदे मिनख ने बे रात नी राखता। तो पूछता, भाई मोरे तो रात रहणो पड़ी, म्हे रों कने अठे? हाँ। थे मोने राखो नी तो म्हे कने घरे जावां? हाँ। तो बे मिनख कई कहता कि भाई मोरे गांव बारले पे एक फूलों मालन रे, हाँ। बा थोने रात राखी। अरे। गांव रा लोग तो फूलों मालन ने यूं मोळी लेखता, लेकिन फूलों मालन लोगों री है जको कल्याण करण वाली ही, एक कोई अवतार ही। हाँ। घरे आवते मेहमान ने बा आदर सत्कार करती, आए ने आवकार देती, पाणी पिलावती, भोजन करावती, दिन दूणी रात चौगणी, उणने घर में तो कोई बात री कमी कोई नी। हाँ। बे सीधा है जको फूलों मालन ने बगीचे रे मों गया। हाँ। फूलों मालन देख ने राजी हुई, के रे बच्चों आओ बैठो, पाणी बीजो पियो। हाँ। बे कहे माजी पाणी तो म्हे पी लेवां, पण म्हे एक कोई काम आया। हाँ। माजी कह्यो रे काम बोलो। काम ओ है, इस्माल जोगी कठे रहे, बिणो मने पतो बताओ। हाँ। और थोरे कने पतो नी वे, तो कई कोनी, रात भर म्हे अठे रों, म्हे पछे सुबह निकलों। हाँ। फूलों मालन कह्यो रे भाई, इस्माल जोगी रो पतो क्यों पूछो? हाँ। थोरे होमे जोऊं जणो मारे मन रे मों दया आवे। हाँ। थे कोई राजा रा बेटा वे ज्यों लागो। बे के म्हे हों तो राजा रा बेटा। तो राजा रा बेटा हो तो थोरे इस्माल जोगी ने कई करणो? इस्माल जोगी हूँ मोरे काम है, मोरे छोटे भाई री स्त्री है जको उण स्त्री ने लेन आयो रो। हाँ। और इस्माल जोगी ने मार, एन उणे जको छोटे भाई री स्त्री है, उणे मैं घरे लेन जाऊं। हाँ। कह्यो रे आज हूँ 2-3 महीना पहला दो आदमी भळे आया, मूं थोने देखूं जणो थे हागे हीज हो। हाँ। तो के म्हे हागी तो नी हों, पण मारा भाई हा। हाँ। थोरा भाई हा तो बे हमें बारी डूंगरी। हाँ। उण डूंगरी रे माथे दोई घोड़ों रे हमेत हाथों रे मों तलवार पकड़ी उड़ी है। हाँ। बे घोड़ों हमेत पत्थर वे गया। हाँ। और इस्माल जोगी है, जादूगर, वो तांत्रिक आदमी है। हाँ। वो थोने धारे नी, मारो कहणो मानतो वो तो थे दोई फूल वे जेड़ा बालक हो, मने थोने देखूं जणो थोरे माथे आवे दया। हाँ। ए थे यूं करो पासा जाओ। अरे। बे कह रे, म्हे छतरी हों, म्हे पासा तो नी जावां। हाँ। म्हे तो जावां तो उण इस्माल जोगी रे लारे। हाँ। तो रात भर उठे रिया, दिन उगते ही है जको बोने कहूँ एक दो टका दे दिया। हाँ। दो होने रा टका। हाँ। के ए दो टका थे लो रा और म्हे मोरे जावां। हाँ। तो फूलों मालन ने दो टका तो पहला आया जका बोई दिया, हाँ। और दो टका बीजी बार दो भाई आया बोई दे दिया। हाँ। चार टका फूलों मालन ने हो गया, मोय मेल दिया और आ तो मन में घणी राजी। एक बात रो फूलों मालन ने होश। हाँ। कह्यो रे किता सुंदर बालक है, ए जावे ने इस्माल जोगी ओने खत्म कर देई। हाँ। पण खैर है, मोने कोनी तो आप कई कर सको बताओ, हाँ। अपने हाथ री बात कोनी। हाँ। हुआ भाई पन्नालाल, यूं करन बे जको रवाने होया। हवे। सीधा उण डूंगरी गया। जठे दो घोड़ा बंधियोड़ा अन घोड़ा रे माथे ऊबा दो ही भाई बे पत्थर बणोड़ा, उठे पहाड़ ले जान घोड़ा बांध दिया। हवे। उणे पाड़े घोड़ा बांध सीधा उण इस्माल जोगी री कुटिया रे मों गया और इस्माल जोगी कईं है वो आपरे फेरी वास्ते, फेरी फरने वास्ते गयो। हवे। उठे ग्या न बा स्त्री बैठी, कह्यो रे आप अठे बैठा, थोने लेन कुण आयो? हवे। कह्यो मने कुण लायो, इण बात रो मने पतो नी है। हाँ। मूं इस्माल जोगी अठे रे अण कने रूं। मने लेवण ने आपरा दो मोटोड़ा भाई आया, हाँ। बोने दोनों ने पत्थर बणा दिया। हाँ। हमें थे आया हो, थोरे जको थोने पत्थर बणा दीवो। हवे। बे कह्यो, थे होस मत करो, थे यूं करो, मोरे हाथे हाल जाओ। हाँ। आपरे छोटे भाई री राणी ने कह्यो। बा के हाथे हालूं कीकर, मैं हूँ तो बैठो को हुईजे। ओहो। तो बैठो नी हुईजे तो करो काईं? वो घोटो पड़्यो है जको 108 बार मारे माथे होन फेरो। ओहो। तो मैं अठूं बैठी वे सकूं। हाँ। तो वो तांत्रिक घोटो हो, उण घोटे ने जको उण छोटे भाई री स्त्री बैठी उण माथे वेन फेरियो है। हाँ। फेरते 108 बार फेरियो न झट देणी बा बैठी हुई। हवे। घोटो हागी जगह मेल दियो और उणने कह्या, हमें रवाने वो मारे हाथे। हवे। बा के रवाने तो हूँ हो जाऊँ। हाँ। पण वो हमें आयो तो थोरे मों जको हवाल करी, थोने वो मार देई। वे के मैं हमें धारो ही कोनी मोने। हवे। मारे हाथ में तलवार, बुनो माथो काट दे। उण राणी कह्यो रे थे मार नी सको। हवे। और मारण वाला मैं देख्या कोनी, इयां बे थोरा भाई केवता, थोरा भाई दो ही है जको खत्म वे गया। हमें मारे मन रे मों तो इयो नेसो वे नी, मारे तो मन में इयो लागे के जको थोने ही हवाल करी वो। हवे। वो के थे जको मारे भेळा हालो जकी बात करो। हवे। हुआ पन्नालाल, बा स्त्री बोरे हाथे हाथे रवाने हुई। हाँ। बुई गी, बुई गी, जठे घोड़ा बंध्योड़ा हा। हवे। बे दोई घोड़ों रे माथे सवार होया, दोई भाई तो पाड़े मूर्तियों हीज। अरे। बे जोड़े इयो सवार होन रवाने होण ढूका, उणने कह्यो स्त्री ने के हमें मारे भेळी तू हाल जा। हवे। उण समय में इस्माल जोगी जोर हूँ हाको कियो, उड़द ले परा न उड़द फेंकिया माथे, फेंकते ही जको दोई आदमी पासा बे घोड़ों हमेत पत्थर हो गया। हवे। घोड़ों हमेत पत्थर होया। उण स्त्री ने ले पासो इस्माल जोगी तो आपरे कुटिया रे मोय गयो। अरे। स्यारी भाइयों ने लेण वाई। हाँ। स्यारी घोड़ा, स्यारा हाथ में तलवार लियोड़ी और स्यारों ने ही पत्थर बणा दिया। हवे। स्त्री ने पासे ले जाने स्त्री ने कह्यो, आज पूठी थारे कोई आयो रो न लारे, तो थने ही पत्थर कर दूंला। हवे। जोणे कमाई। हाँ। और मने ठा है, स्यार थारे आया रा, तीन भळे आवणा है। हवे। पसे थारे लारे आवणियो कोनी है नी। हवे। हुआ भाई, आप जाणो 2, 3, 4 महीना तो बीत गया। हवे। बे राणियों दोई फूल रे भरोसे बैठी न बे फूल मुरझाया न बे घणी रोई, घणी पछताई। हाँ। पण कईं कर सके, हाँ। बोरे हाथ री बात नी। ओहो। राजा रा कंवर हा, बोरे मनावणा हाथ में नी है। हाँ। और महात्मा कह्यो भी है, हाँ। राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, रीत। डरता रहीजो फरसरों में थोड़ी पाळे प्रीत। जळ जोगी जमराज अग्नि से अलबत रहना, रहना। भूल चूक महाराज भरोसा कभी न करना। करना। जळ है, जोगी है, जमराज है, औंरो कदेई भरोसो नी करणो। अग्नि है, औं तो अळगो ही रहणो। हाँ भाई। हुआ भाई, बोई दो राणियों बे फूल, जका दो आळे रे मों मेलोड़ा, बोरे कने ही बे फूल है, जको आळे रे मों मेल दिया। हवे। एन आप है जको सफेद कपड़ा पहर बे बैठ गई। ओहो। तीन ही भाई नैन गया। हाँ। एक तो उण स्त्री रो पति और दो उण मोटोड़ा भाई। हाँ। तीन ही के हमें मैं तीन ही जावों। हाँ। बे सही राणियों हाथ जोड़े रे, मोरो कहणो मान लो। थोरा स्यारी भाई है जको खत्म वे गया। हाँ। बे पासा आया नी। थे तीन ही भाई जाओ जणो मोरो कऊँ सारो है? हाँ। कुण मोरो धणी है अठे? कुण ओ राजपाट हंभाळी? एन थे मती जाओ हैंगी, एन आमने हमें जाणो ही नी लारे। हाँ। अठे ही बैठा रो। हाँ। लेकिन बे तीन ही नी मान्या। बोरे तो खून रे मोय जको झाळा निकळे, करो तो इस्माल जोगी रे लारे जावों, करो इस्माल जोगी ने पकड़ो और हुआ भाई, बे तीन ही रवाने होया और बाजार में गया जको तीन फूल लेन आया। हवे। फूल लान आपरी दो ही राणियों बैठी ही, हाँ। वो दो राणियों ने दे दिया, क्योंकि हेमू नैनकी राणी तो बा इस्माल जोगी लेन गयो आपरो। हवे। फूल तीन ही लान आळे रे मों मेल दिया। हवे। और बने जको दो ही राणियों ने कह्यो, थे जको तीन फूलों रो ध्यान राखजो। हवे। मैं तीन ही भाई जावां, अगर जीवता रिया, हाँ। तो ए फूल है जको अणु ही वता खिली, हाँ। खत्म वे गया तो ए कलमी जाई। ओहो। हमें बे मोने किणी नी जणो बोने मनावे कुण? हाँ। बे तीन ही ले घोड़ा न तलवारों ले रवाना हो गया। हाँ। हुआ भाई पन्नालाल, बेता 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 कई दिनों बे हागी जगह उण फूलों मालन रे कने गया। हाँ। फूलों मालन कने जान फूलों मालन ने कह्यो, भाई, मैं तो इस्माल जोगी री खोज रे मों आया हूँ। हाँ भाई। इस्माल जोगी मोरे घर रे मों सोरी करी। अरे। फूलो मालन कह्यो मने हेंग ठा है। हाँ भाई। थोरा चार भाई भळे हा? के हाँ। हाँ भाई। अरे तो थे है जको थोरी जिंदगी मत गमाओ। हाँ भाई। थे मारे बेटों जैड़ा हो, थे यूं करो तो पासा जाओ। फूलो मालन री बात हुणी, बे कह रे, मैं पासा नी जा सकूं। हाँ भाई। मैं मारे काम आया हूँ। अरे। मारो काम किए वगैर मैं पासा जाऊं कीकर? अवे। मैं पासा नी जा सकूं। हाँ। मैं तो इस्माल जोगी ने खत्म करन मारे उणे स्त्री ने लेन जाऊं। हाँ। हेंग उण स्त्री रो पति हाथे हो। हाँ। बो के मारी स्त्री ने हूँ लेन जाऊं, छोड़ूं नी। हाँ, हाँ। जद उण फूलो मालन कह्यो, थारी स्त्री वास्ते थू तो जा सके, और दोनों ने के ए तो पासा जाता रे। हाँ। थे भाई हात हो? के हात भाई हों। तो थे हेंग क्यों मौत रे दाव माथे लागा हो? हाँ। तो के मैं जाऊं तो तीन ही भेळा ई। ओहो। तो रात भर उण फूलो मालन रे घरे रिया। हाँ। दन उगती 3 टका फूलो मालन ने दे दिया। अवे। फूलो मालन ने टका हो गया हात। हाँ। फूलो मालन कह्यो, बा डूंगरी, उण डूंगरी रे ऊपरली सोटी, सोटी ऊं ढाल रे मों मोटी एक गुफा, गुफा रे कने एक कुटिया। हाँ। ए कुटिया रे मों बो इस्माल जोगी रिया करे। हाँ। आप उठे जाता रो, रेजो हावसेत। हाँ। हुआ भाई बे तीन ही घोड़ा लेन चढ़िया है जको भाकर रे माथे। हाँ। जठे स्यार ही भाई, हाँ, पत्थर होयोड़ा। हाँ। उण जगह जान बे ऊभा रिया, उण जगह तो घोड़ा जावता कोनी। हाँ, हाँ। उठे बे तीनों ही घोड़ा बांधिया है। हाँ। घोड़ा बांध ने बे जको पाला पाला उण डूंगरी रे माथे रवाना होया। हाँ भाई। उण डूंगरी रे ऊपर चढ़न ढाल रे मों ढलिया न हमें स्त्री बैठी देखी। हाँ भाई। उण पति जान कह्यो, रे थू अठे, और थू अठे आई कीकर मने छोड़? हाँ भाई। कह्यो, पति देव, आप लारे आया रा। हाँ भाई। मैं आपने छोड़न नी आई। हाँ। मूं बेहोश ही, मने अण बात रो ठा नी, मने कुण लायो, कठे लायो, कुण आदमी है, कीकर लायो है, मने अण बात रो कोई पतो नी है। हाँ। मने ओठे लान हमें बैठाई, अठे बैठी हूँ, मने सुध है के मारे पति देव ने सात भाई है। हाँ। स्यारों ने पत्थर बणा दिया, तीन थे आया रा। और अपणे वंश रो नाश वे जाई, थे यूं करो तो पासा जाता। अरे। मारे एक स्त्री रे कारणे थे पूरो वंश खपा दियो। हाँ। एड़ो क्यों करणो? थोरो वंश चलावण वाला घरे है। हाँ भाई। और थोरे बीजोड़ा रे हेंगों री स्त्री हो, एन थे जको मारो लारो छोड़ दो। हाँ भाई। एन थे जाओ परा। हाँ। इस्माल जोगी छोड़े नी और थोने खत्म कर दे, थोने खत्म करे जिनो मारो काळजो कितो ठाडो हुई। हाँ भाई। मूं मर जाऊं तड़प तड़पन। इयो ही मूं तो अठे मरिए समान हूँ। उण पति कह्यो, थने तो लेवण आया, लेन जाऊं। हाँ भाई। तो हमें बैठी हूँ, वा के बैठी तो नी हो सकूं, वो घोटो है जको 108 बार मारे माथे उन फेरो। हाँ भाई। पसे मैं बैठी हूँ। हुआ भाई पन्नालाल वो घोटो लियो है उण पति देव। हाँ भाई। 108 बार माथे उन फेरियो ने बा स्त्री जड़ दे बैठी हुई। ओहो। उणी राणी बैठी हुई, राणी ने हाथ पकड़न कह्यो, ले हालो। हाँ। तो के हालण ने मैं तो तैयार हूँ, पण वो इस्माल जोगी आयो, जणो थोने खत्म कर दे, अण बात रो मने डर है। हाँ। उणो पति देव के मने कोई बात रो डर नी है, थू थारे मारे भेळी हाल जा। हाँ। बा वोरे हाथे हाथे रवाने हुई है। ए नर नु इस्माल जोगी उण भाकरी सड़ियो है, धर मजला धर कुसो करतो करतो। ओहो। अड़ने तो मैं जान घोड़ा रे माथे पग वाळियो है। हाँ। ए उण पति देव आपरी स्त्री ने आपरे जको घोड़े रे माथे बैठाई है। अबे। उण समय रे मां उण इस्माल जोगी सेठी ऊभी उड़द लिया है। हाँ। उड़द मतर ने है जको बर तीनों री माथे फेंक दिया। हाँ। तीन ही है जको बे पत्थर हो गया घोड़ो हमेत। हाँ। स्त्री ने बो लेन पासो गयो परो। हाँ। अड़ने बे तीन ही फूल है जको मुरझाई गया। हाँ। बोने ठा पड़्यो, अपणे तो वंश रो पूरो पापो कट गयो। अबे। पण देखो भगवान री कुदरत देखो तो खरी। हाँ। हेंगू मोटूड़ी राणी ही नी। हाँ। उणने गर्भ रे मो बच्चो हो। अरे। उणनो गर्भ धारण हो। हाँ। देखो तो खरी, भगवान राखे तो कुण साके। हाँ। हमें बुण स्त्री ने लेन बो इस्माल जोगी पासो गयो, उणने नेसो हो गयो। हाँ। के हात ही भाई हा, हात भाई रे मो ए तो हात ही भाई आया रा। हाँ। हमें और तो लारे आवणियो कोणी है को नी। हमें अपणे कोई बात रो होश है नी। हाँ भाई। आपे हमें आराम रहो, अपणे डर बो हेंग हो गयो हमें खत्म। हाँ भाई। इस्माल जोगी तो आपरे हदाली दावा उणने माथे घोटो फेर बैठान पसे आपरे जको फेरी फरने जातो रहे। हाँ। अठियूं पन्नालाल उठे तो एक बार रावळो पूरो हूनो वेगियो। हाँ। उण रावळे रे मो तो कोई मोटियार वसी हुई नी। अरे। तो आप जणो देखो तो खरी। हाँ। 9 महीनों। हाँ, हाँ। 4-5 महीना रो गर्भ धारण हो। हाँ। और चार एक महीना पछे उण स्त्री रे, मोटोड़ी राणी रे एक बेटो होयो। हाँ। कंवर। अरे। कंवर होयो तो बे सही। हाँ। देराणियों ने जेठाणियों। अरे। हमें हेंग मावो ही सा। हाँ। तो बे एक तो आ रमावे ने एक आ रमावे, यूं हंसावती, कुदावती, खेलावती, रमावते रमावते झट दितोणी मोटो वे। आहा। बीजा लड़का तो तिल वधे नो जव वधे। ओहो। दिन दूणो रात चुगणो वधो करते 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 जको आप जाणो 12 साल रो होयो नी। हाँ भाई। जड़ तक तो वो 15-16 साल रो वे जड़ दिए। ओहो। माल मोटियार वे गयो। हाँ भाई। तो अकल तो मो हौळे हौळे आवे। हाँ भाई। अकल तो टाबरों वाली ही। हाँ। वो कई करतो, पिणघट माथे जावतो। हाँ। गांव री पणियारियों पाणी है जको लेवण ने जावती उण बेज के माथे, तो वो कऊं करतो, काकरा लेतो, ले परो उण मटकी रे ठोक देतो। हाँ। मटकियों फोड़ा देतो, मटकियों फोड़ा देतो। हाँ। बे पासी आन घरे शिकायत करती रे माताजी, थोरे वो लड़को मारे मटकियों फोड़ावे। हाँ। तो लड़के ने पालती ने भळे ही लड़को तो एड़ी एड़ी हरकत करतो। हाँ। गांव री किनी मटकियों हाजी को रहण दीनी नी। अबे। तो गांव वालों कई कीनो, बे स्टील रा तोंबेड़ा लाया रा, हाँ। कलश। हाँ। बारे में पाणी ले जाणो शुरू कीनो। हाँ। तो ओ भाई है जको लवार कने गयो। हाँ। लवार कने जान एक बढ़िया है जको धनुष घड़ायो। हाँ। धनुष परो घड़ा, लोह रा बोण घड़ाया। हाँ। हमें वो कऊं करे, एक बोण ठोके, जको उण तोंबेड़े रे मोय बैठ जावे। ओहो। तोंबेड़ा फोड़ा दे। हाँ भाई। एक दिन हमें देखो, काठी तंग आई। हाँ। काठी तंग आई जणो, एक दिन उणे एक हासरो आकर कह दियो। हाँ भाई। हासरो आकर कह्यो, अरे थू सूरवीर है। हाँ। और एक राजा री औलाद है। हाँ। एन थू मोरे माथे रौब दिखावे। ओहो। अगर थारे मो ताकत वे, थू रौब दिखावतो वे, हाँ। तो थारा बाप कठे? हाँ। बोने पासा लावरा कनी। हाँ। हात हात भाई आ जको गया, पतो ही को लागो नी। हाँ। थू तो है ही कऊं। हाँ। थारी इतनी टाइम लागी। ओहो। नी तो थू मारा घड़ा मती फोड़ा। हाँ भाई। आ बात करी, उणे तो काळजे रे मो बोण लागा। ओहो। काळजे रे मो तीर लागा। हाँ भाई। मन में विचार कियो रे राम राम जीतुआ, मारे पिता है कुण? मैं तो कदी अण 12-13 सालां रो मन में विचार ही को कियो नी। हाँ भाई। मैं किणी पूछी ही कोनी मारे बाप कुण है। एन आज ओए मारी आंख उगड़ा दी। ओए। हुआ भाई पन्नालाल वो सीधो घरे गयो है। हाँ। घरे जान आपरी माता ने कह्यो, माता, हाँ। मारी सस मावा हो थे। हाँ। मारे पिताजी कठे? अरे। हेंगो मोटोड़ी कह्यो, मारे थारा पिताजी तो बेटा आज हूँ 12 साल होया अठो निकले ने। हाँ। उणे बाद रे मो तो पासा आया को नी। मोने जो कोई फूल देन गया। हाँ। के फूल हाजा रे तो समझ लेणो पति जीवता है, मुरझा जावे जणो समझ लेणो गया परा। हाँ। ए हात ही फूल लेण वही पड़िया है। हाँ। थारे पिताजी ने हात भाई हा। हाँ। मोटा मोटा थारे पिताजी हा। हाँ। और नैना नैना हा थारे काको सा। हाँ। बोरी रोणी ने एक इस्माल जोगी नोम करन जोगी हो जको वो लेन गयो परो। ओहो। उण थारे काकी ने लेवण वास्ते गया, आज दिन तक बे पासा आया को नी। नी। अरे। और आप जाणो महात्मा कह नी उन्नी है जको वो खून उकळ ढूको। ओहो। कहे रे मारे पिताजी और 12-12 साल होया ने पासा को आया नी, तो मारे पिताजी ने मैं लेवण वास्ते जाऊं। हाँ। तो वो उठूं रवाने होण ढूको अन माँ कह्यो रे बेटा, मारे जको कुल मो दीपक तू एक ही है। हाँ। अन एक दीवे रे सोंदणे वो पूरो, अने जको रावळे रे मो सोंदणो वे। हाँ भाई। बीजा दीवा नी है। हाँ। ए थू गयो परो तो पसे मोरे तो लारे हो पोई जे। अरे। उण लड़के कह्यो रे माताजी, हाँ भाई। थे मोने रोको क्यों? हाँ। मैं तो जाऊं। हाँ। एन मैं तो जाऊं न फेर जाऊं। हाँ। मैं किणे कहणे रुकूं नी। अरे। माताजी कह्यो, किणे कहणे रुके, अन कहीं क्यों रुके, कि मरियो ही नी रुकूं। हाँ भाई। मैं तो मारे पिताजी ने, मारे जको सही काको ने पासा लेना हूँ। हाँ भाई। मूं जाऊं। इस्माल जोगी ने बड़े खत्म करना हूँ, मारे काकी ने भेळी लेना हूँ। हाँ भाई। हमें वो लड़को मान्यो नी। हाँ। लड़को बाजार रे मो गयो। हाँ भाई। और एक बार जोत लेन आयो। हाँ। जोत लान एक दीवे रे मो जोत भरी। हाँ भाई। और बा वाट लगा दी। अरे! और आपरे माँ ने कह्यो, माँ, हाँ भाई। थे सही मारे माँ ही जो। हाँ भाई। काकी है तो माँ ही जे। हाँ भाई। काकी में माँ में घणो कई फर्क कोनी। हाँ, हाँ। माँ जन्म दियो है न बे जको काकी री स्त्री माँ ही जे। हाँ भाई। बन कहे थे सही है जको दीपक रे दोळी बैठी रो। हाँ भाई। अण दीपक री आ लो है जको कमजोर नी पड़ण देणी चाहिजे। हाँ भाई। जिण टाइम रे मों दीपक री लो कमजोर पड़े, हाँ। उण समय रे मों थे भळे मोंय घी नोमो करजो। हाँ भाई। दीवे री जोत है, हाँ। दीपक री जोत है, जड़े समझ लेणो थोरो बेटो जिंदो है, जीवतो है। हाँ भाई। अगर आ जोत बुझ जावे, जणो समझ लेणो थोरे रावळे रो ओ दीवो बुझ्यो। हवे। आ बात पहला ही करे, जणो बोने मन में लागी, अपणे तो दिनमान घणा ही मोळा हा। हाँ। अने मोळे में ही मोळो वे। हाँ। भगवान एक ओ दीवो राख्यो है, ओई मारो बुझणे खपे, करो कांई। हाँ। पण खैर, भगवान राखी ज्यों ओई, और लड़को तो किणी मोने कोनी। हाँ। उण वो दीवो लगान आपरे महलों बाहर निकल्यो है। हवे। फर्स्ट क्लास एक बढ़िया घोड़ो लियो। हाँ। और हाथ में लीनी है मोटी तलवार। ओहो। एन एक लियो है बोण। हवे। बोण कियो? वो लोह आळो। हवे। जको तोंबेड़ा तोंबेड़ा फोड़ दे तो वो बोण लियो हाथे। हवे। उण बोण ने ले सीधो सड़ियो घोड़े रे माथे। हवे। 10 मंजिलां, 10 कोसां फिरतो फिरतो एक महीने हूँ हवे। वो उठे पूग गयो फूलो मालण कने। ओहो। फूलो मालण ने कह्यो, रे मालण माँ। अरे। आपरे बगीचे रे मों तो बहुत ही सुंदर सुंदर फूल खिलिया है। हवे। तो के फूल तो सुंदर हीज है, थूं कठूं आयो, थूं ही मने फूल वे जेड़ो लागे। हवे। क्योंकि उम्र कम ही, कम उम्र रे मों बहुत ही अच्छी बुद्धि आई री उणे। हवे। घोड़ो खिलावतो और मन रे मों रीस आई, आपरे जको पिताजी ने माँ रे ना दियो तो ही पिताजी ने लेवणे वास्ते गयो। हवे। और उण काकी ने लेवणे वास्ते जावे। ओहो। उण फूलो मालण ने कह्यो, मारे सतो काका और एक मारो पिताजी। हवे। हात ही घरूं निकलिया, उणे बाद में पासा आया नी। हाँ। और मैं आयो हूँ इस्माल जोगी लारे, इस्माल जोगी ने खत्म कर मारे काकी ने पासी लेन जाऊँ। हवे। जद उण फूलो मालण कह्यो, अरे बेटा, थे भाई किता हो? भाई एक हूँ। हाँ। थारे कुल में भळे थारे भाई किता है? कि मारे भाई तो कुण ही नी है। हाँ। मारे भाइयों री जोड़ तो है ही कोनी, मैं कुल में एकली ज हूँ। अरे। अरे बेटा, थारा सस काका खत्म वे गया, हाँ। थारो पिताजी खत्म वे गयो, हाँ। और थू कुल में एक दीपक है, थू ही तो वाद करे। हाँ। थू अठूं यूं कर पासो जा। हाँ। बो के माता कांई कियो ही मैं पासो नी जाऊं। हाँ। मैं तो उण इस्माल जोगी ने खत्म करूं, खत्म किए वगैर ही मैं पासो जाऊं ही नी। हाँ। मैं खत्म करने ही जाऊं। हाँ। मालण कह्यो रे अने पोंतराओ कीकर? हाँ। रात भर उठे जको राख्यो, अरे। उणे खाणो बीजो खणायो, दन उगो, दन उगो ने कह्यो, बेटा, हमें थारो कहीं सुध बुध ठिकाणे आई वे तो हमें तू पासो जा परो। हाँ। इस्माल जोगी रे लारे नी जाणो, वो जादूगारो है। अरे। वो तांत्रिक करे, वो खत्म कर दे। हाँ। वा, वो उठूं तो ही मान्यो नी। जद उण मालण माँ एड्रेस बतायो, बा डूंगरी दिए। अरे। उण डूंगरी रे माथे एक गुफा है मोटी, हाँ। ढाल मों, हाँ। उण गुफा रे मों इस्माल जोगी रिया करे। अरे। वा भाई पन्नालाल, इस्माल जोगी रो नेम है, सुबह दन उगते ही फेरी फरने जावे, 12-1 बजे पासो आवे। आवे। वो 10-1 बजे उठे पूगो, इस्माल जोगी निकल्यो बाद में। जान काकी सा ने प्रणाम किया, काकी सा पगे लागूं। आवे। और आप अठे? कह्यो, अरे बेटा, मैं थने ओळख्यो कोनी। ओळखे तो कठूं? आवे। वो बेटो तो पसे जलमियो। हाँ, हाँ। काकी ने तो पहला लेन आयो इस्माल जोगी। आवे। उण कह्यो, बेटा, मैं थने ओळखूं कोनी। आवे। और तू है कुण? ए माता, मैं तो आपरे हेंगूं मोटोड़ा जेठ है, उण जेठ रो बेटो हूँ। आवे। मैं आपरो जेठू तो लागूं, आप मारी काकी सा हो। आवे। तो कह्यो, रे बेटा, थू एक ही वसियो लारे, हाथ ही हाथ अठे पत्थर रा वे गया, घोड़ो हमेत। हाँ। हाथ रे मों तलवार ऊंसी री है, बे जिंदा होया नी, थू अठे क्यों आयो, थू यूं कर पाछो जा परो। हाँ। तो के काकी सा, मैं तो थाने लेन जाऊं। हाँ। अरे मने ले जाई कीकर? हाँ। ओ इस्माल जोगी ले जावण दे कोनी तो मैं जोगी ने ही खत्म कर देऊं। हाँ। उण काकी कह्यो, न सो कर, तू मारी बात हुण पहला। हाँ। वो तांत्रिक करे, वो खत्म कर दे, अरे। पत्थर कर दे। हाँ। तो काकी ने कह्यो, आज हूँ बात पूछूं, जकी बात थे इस्माल जोगी ने कर दीजो। हाँ। इस्माल जोगी ने हमें 15-16 साल होया है। हाँ। उणे हमें तो नशो होयो होई। भाई, हमें तो नशो होयो होई उणे। हाँ। खासा बर होया है, हमें तो उणे भौ तो करनी है कोनी। हाँ, हाँ। तो उण कह्यो, हमें तो भौ करनी कोनी। हाँ भाई। हमें वो कदे बात करे कि भाई थारे लारे कुण आई, हमें तो कदे नी करे, उणे नशो है। हाँ भाई। तो आप यूं करो, मारे भेळो हमें नी हालणो। हाँ भाई। इस्माल जोगी आवे घरे। हाँ। जणो थे हंसता हंसता, रोळ रोळ में, मजाक मजाक में पूछ लीजो। हाँ भाई। थाने पूछणो कि भाई थे जावो कठी बारे फेरी फरने। हवे। मूं अठे रूं, कदी मारो हाथ माथो ही दूखणो आवे रो। हवे। कदी थोरो हाथ माथो दूखणो आवे रो। न जाणे आपणे मों कोई विसेड़ा पड़ जावे। हवे। कदी थोने कोई मार दे तो केड़ी वरे। अरे। थे उणने मौत पूछ लीजो। हवे। थोरे हिसाब थी पूछ लीजो न हूँ काले थोने पासो मिलूं। हवे। वो बोलो बोलो मालन माँ रे घरे आन बैठ गयो। हवे। मालन माँ कह्यो, अरे बेटा, तू थारी काकी ने लेन आयो? हवे। तो के माँ, काकी ने लेन नी आयो, काकी हूँ मिलन आयो। हवे। तो कीकर, कीकर कहूँ, आज कोई बात पूछन आयो हूँ, हवे। काले हूँ पाछो जाऊँ। इस्माल जोगी री दिनचर्या कीकर हाले, कीकर उणी मौत वे, पहला तो हमासार लूँ और उणे बाद रे में उणे मैं खत्म करूँ। हवे। रात